नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होकर भैया और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत। एकरा के मेल चाहे फीमेल केहू भी गा सकता। बहुत बढ़िया मैटर लिखले बानी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर आज के गीत कैसे गावे के बा, का एक और धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतनी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के गीत मिल जाए। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में, भोजपुरी में, मगही में, ट्रैक पर नया सॉन्ग कैसन को गाना रुआ लिखवावे के बा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। कौनो तरह के मैटर होके, सैड सॉन्ग होके, रंगदारी सॉन्ग होके, ऑर्केस्ट्रा सॉन्ग होके, चाहे भक्ति भजन होके, चाहे धोबी गीत होके, हर तरह के गीत मिली भैया। चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली, तुकबंदी में कहीं खटकाव ना मिली, आ गाँव में रुआ के कहीं दिक्कत ना मिली। तो एक खतरा कॉल चाह भैया कि अगर चैनल पर पहली बार आयल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, आ कोनो भी प्रकार के गीत लिखवाओ के बा तो डिस्क्रिप्शन में नंबर दे दिलबानी, रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। आज के मैटर देखिए कैसे गाओ के बटे। एगो गाना बहुत मार्केट में करिश्मा कक्कर जी के साथ गाना बड़ी वायरल भइल, आय हाय रे हमर पियवा दुलारे, उहे लय बाटे। लेकिन देखिए कैसे गाओ के बाटे कि दिल भगती में रहता बेलीन राजा जी, आ करब माई के बरत 9 दिन राजा जी। सुनतानी कि दिल भगती में रहता बेलीन राजा जी, आ करब माई के बरत 9 दिन राजा जी। मूर्ति धराए गईल देखी गावे गावे, बड़ी मन हरसावे, संगे चली माई के चुनरी चढ़ावे, एहे राजा जी माई के दर्शन पावे, संगे चली माई के चुनरी चढ़ावे, एहे राजा जी माई के दर्शन पावे। आ दिल भगती में रहता बेलीन राजा जी, करब माई के बरत 9 दिन राजा जी। मूर्ति धराए गईल देखी गावे गावे, बड़ी मन हरसावे, संगे चली माई के चुनरी चढ़ावे, ए राजा जी माई के दर्शन पावे। तब भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा आ फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके, चाहे नया म्यूजिक बनवाओ होके, रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक लिए अनुमति चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि अगर है विजय बागी से भइल हुई तो क्षमा करें भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।